হ্যাঁ সবাই হ্যাপি নিউ ইয়ার 2026-এর আজকের প্রথম দিন। আজ মায়ের পুজো দর্শন করো এবং সকাল মায়ের কাছ থেকে ভক্তি ঘরে সবাই আশীর্বাদ নাও। আর আমার পুরো ফ্যামিলি, আমার সুন্দরম মহারাজ সব বলো হ্যাপি হ্যাপি নিউ ইয়ার বলো, সকলকে বলো, সকলের উপরে হ্যাপি নিউ ইয়ার বলো, বলো জোরে বলো। সকলের জন্য সকলে ভালো থেকো, সুখে থেকো, শান্তিতে থেকো, সবার ব্যবসা বাণিজ্য ভালো হোক এই কামনাই করি। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা। আজ জানুয়ারি মাসের 1 জানুয়ারি 1 তারিখ 2026। 2026-এর আজকে মায়ের পুজো। আমার সকল শিষ্য এবং সকল বন্ধু বান্ধব আপনজন এবং সকলের জন্য মায়ের কাছে এই পুজো দেওয়া যে আমার হে মা, আমার যত ভক্তবৃন্দ আছে, আমাকে যারা ফলো করে এবং আমার সঙ্গে সবাই যেমন থাকে, আমি প্রত্যেক বছর হচ্ছে বছরের প্রথম দিন, দৈনন্দিনী দিনই আমার পুজো হয়, কিন্তু বছরের প্রথম দিন হচ্ছে আমার ডায়েরি পুজো হয়। সেই ডায়েরি পুজো উপলক্ষে মায়ের পুজো এবং সকল ভক্তবৃন্দর যাতে ব্যবসা বাণিজ্য এবং সকলের পরিবারের সুখ শান্তি আসুক এই কামনাই করে এই পুজো হয়। তা সকল ভক্তদের এবং সকল আমার শ্রোতাদের এবং সকল আমার আপনজন মানুষের মায়ের কাছে কামনা করি যে সকলেই যেন ভালো থাকে, সকলেই যেন তার ব্যবসা বাণিজ্য ভালো রাখতে পারে এবং সকল বিষয় যেন তাদের সফলতা লাভ হয় এই কামনার্থেই মায়ের পুজোটা এই 2026-এর প্রথম দিন পুজো। তা সকলেই মাকে দর্শন করো এবং মাকে দর্শন করে মার কাছ থেকে আশীর্বাদ নাও যে হে মা, আমাদেরও যেন সুখ শান্তি হয়, সংসারে ভালো আসুক, ব্যবসা বাণিজ্য ভালো হোক, সকলেই মঙ্গলে থেকো, সকলেই ভালো থেকো এই কামনাই করছি এবং সকলকেই হ্যাপি নিউ ইয়ার এবং সারা বছরটাই তাদের ভালো যাক এই কামনাই করছি। আজ আর বেশি কিছু বলবো না। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা। মাকে দর্শন করো। সকলেই মাকে প্রণাম করবে এবং মা যাতে সকলের ব্যবসা বাণিজ্য মনস্কামনা পূর্ণ করে এই কামনাই। আমার এই মাকে যে যেখান থেকেই দর্শন করো না কেন, মা তার প্রতি সদায় তার মনস্কামনা পূর্ণ করার জন্য অঙ্গীকারবদ্ধ। তোমরা সকলেই মাকে ভক্তি ভরে তোমরা মাকে প্রণাম করো এবং মার কাছে আশীর্বাদ চেয়ে নাও যে হে মা, আজ ইংরাজি 2026 সালের প্রথম দিন এবং পুরো বছরটাই যেন মা সকলের ভালো যায়, ব্যবসা বাণিজ্য ভালো আসুক এই কামনাই করি। সকলেই মনস্কামনা ভালো করো মা এই কামনাই করি। হে মা জগজ্জননী, হে মা সিদ্ধেশ্বরী, মা সকলকে তুমি মঙ্গলে রেখো, সুখে রেখো, শান্তিতে রেখো এই কামনাই করি। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা ভবতারিণী মহামায় তো মা জগজ্জননী শান্তি তো মহামায় তো মা তারা। হে মা মঙ্গলিময়ী, তুমি দেখো মা, সকলের মঙ্গল করো মা। আজ এছাড়া আর কিছু বলার নেই মা। জয় মা তারা, জয় মা তারা, জয় মা তারা। আচ্ছা, এবারে দুর্বা ওম কৃষ্ণ
ওম তদ বিষ্ণু পরমং পদং নর্মদে সিন্ধু কাবেরী জল সন্ধিং সন্ধিং কুরু গং গন্ধায় নম তদা পাত্রম গঙ্গা নমঃ তদ সহিত গঙ্গাদকং আধার শক্তি কমলাসনায় নমঃ এতে গন্ধ পুষ্পে বং আধার শক্তি কমলাসনায় নমঃ ওম আসন মন্ত্রেশ্ব মেরুপৃষ্ঠরি শিশুতলং ছন্দ কুর্ম দেবতা সুপবেশনে বিনিয়োগ ওম পৃথিবীতয়া ধ্বল্লাং বরেণ্যং বরদং শুভং নারায়ণং নমস্কৃত্যং সর্ব কর্মাণি কারয়েৎ ওম মাধব মাধব বাচ্যং মাধব মাধব হৃদি সরন্তি সাধব সর্বে সর্বকার্যেষু ওম মাধব বং অর্ঘায় নমঃ তদ পদ্মম গঙ্গদকং বং অর্ঘায় নমঃ এতে গন্ধ পুষ্পে বং অর্ঘায় নমঃ তদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ এতদ সম্প্রদানায়ং নমঃ ভগবতে শ্রী সূর্যায় নমঃ বিকর্তন বিবস্বান মার্তণ্ড ভাস্কর রবি লোক প্রকাশক শ্রীমান লোকচক্ষু গ্রহেশ্বর লোক সাক্ষী তিলকেশ হর্তা হর্তা তবিশ্রহা তপন তাপনে শুচি সপ্তস্য বাহন নিত্যলোকং দেবিত্তং বিষ্ণাধৃত তঞ্চ ধারয়মাং নিত্য পবিত্র পুরুষাসনম এতদ পদ্মম গঙ্গাদকং অনন্তায় নমঃ তদ পদ্মম গঙ্গাদকং কূর্মায় নমঃ তদ পদ্মম গঙ্গাদকং পৃথিব্যৈ নমঃ ওং বামে গুরুভ্যৈ নমঃ পরম গুরুভ্যৈ নমঃ ওং পরাপর গুরুভ্যৈ নমঃ পরমেষ্টি গুরুভ্যৈ নমঃ দক্ষিণে বিঘ্ননাশয় নমঃ ঊর্ধ্বে ব্রহ্মণে নমঃ অধে অনন্তায় নমঃ পশ্চাতে ক্ষেত্রফলায় নমঃ সম্মুখে মহাকাল ভৈরব সহিত ক্লীং শ্রীমৎ কালিকা দেবতায় নমঃ অখণ্ড মণ্ডলাকারম ব্যক্তম যেন চরাচরম তদ পদম দর্শিতম যেন তস্मै শ্রী গুরবে নমঃ অজ্ঞানতিমিরনধস্য জ্ঞানাঞ্জন শলাকয়া চক্ষুরায়ুন্মিলিতং যেন তস্मै শ্রী গুরবে নমঃ গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরুরেব পরম ব্রহ্ম তস্मै শ্রী গুরবে নমঃ ওং ভক্তবাঞ্ছা কল্পতরুভ্যশ্চ কৃপা সিন্ধুভ্যেব চ পতিতানাং পাবনেভ্যো বৈষ্ণবেভ্যো নমো নমঃ ওং গন্ধোদ্ধারং দুরাধস্যং নিত্য পুষ্টং পরিশ্রীমিশ্বরিং সর্বভূতানাং তাম্যোপভয়েষ্যাম সচন্দন গন্ধং ললাটে কেশবায় নমঃ কণ্ঠে চ পুষ্পমরিতয়ে মাধবায় নমঃ নন্দিত নারায়ণস্যৈব স্বাং কুচ্ছিতে গুরুভায় নমঃ ওং জবাকুসুম শঙ্খা সম কাশ্যপ্যং মহার্দুতিং ধন্তারিং সর্বপাপগ্নং পুনতস্মি দিবাকরম এতে গন্ধ পুষ্পে ওং বিঘ্ননাশয় নমঃ খর্বং রাত্রং গজেন্দ্রবদনং লম্বদারু সুন্দং পৃষ্ঠনমাদ গন্ধলব্ধমধূপভ্যালল ওম গণ্ডস্থালমদন্তর্গাত বিদারি তারৈরুধিरै ধীरै সিন্ধুরভিষভাকারং বন্দে শৈলসুতসুতম গণপতিং সিদ্ধি প্রদাম মোক্ষদাম একদন্ত মহাকায়া লম্বধর গজাননম বিঘ্ননাশকরং দেব হে রম্ভ প্রণামহম পাদপদ্মং শিবাদি পঞ্চদেবতা ভৈ নমঃ তদপদ্মং গঙ্গাদকং আদিত্যাদি নবগ্রহভৈ নমঃ তদপদ্মং গঙ্গাদকং ইন্দ্রাদি দশদিগপালে ভৈ নমঃ তদপদ্মং গঙ্গাদকং মৎস্যাদি দশাবতারে ভৈ নমঃ তদপদ্মং গঙ্গাদকং ভগবান বিষ্ণু নারায়ণায় বহুরূপায় বাসুদেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ ওং নারায়ণ পরম বেদ নারায়ণ পরম ধর্ম
নারায়ণ পরম মোক্ষ, নারায়ণ পরম মুক্তি, নারায়ণ পরম গতি, রাম নারায়ণ অনন্ত মুকুন্দ মধুসূদন কৃষ্ণ কেশব বৈকুণ্ঠ কংস হরে, হরে মুরারে মধুকৈটবারে গোপাল গোবিন্দ মুকুন্দ সৌরে, যজ্ঞেশ্বর নারায়ণ শ্রীকৃষ্ণ বিষ্ণু নিরাশ্রয় মং জগতীশ্বর, সচন্দন তুলসী পত্রং গন্ধ পুষ্প সহিতং, ভগবান বিষ্ণু নারায়ণ বহুরূপায় বাসুদেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ। जय सत्तम गुणतीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं तिलकेशं पीताम्बरधरं विभुं, इंदिवर शंख चक्रो गदाधरं नारायणं चतुर्बाहुं श्रीवत्सपदभूषितं, गोविन्दं गोकुलानन्दं जगतोपीतरं गुरुं, एते गन्धपुष्पे भगवान् विष्णु नारायणाय नमः, एते गन्धपुष्पे दानुवनेशाय नमः। ओम देवेन्द्र मौलि मंदार मकरंद कणारुणं विघ्नं हरन्तु हे रंभो चरणाम्बुजरे नमः, एत गंध पुष्पे ओम विघ्ननाशाय नमः, एत गंध पुष्पे ओम सिद्धिदाताय नमः, एत गंध पुष्पे तदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः। ओम विष्णुर्विष्णुरं तत्सातोद्दा पौषमासी धनुराशिषे, भास्करे मुखचंद्र शुक्लापक्षे त्रयोदशं तीर्थौ, काश्यप गोत्रस्य सुधांत विश्वासकृतैकात्, काश्यप गोत्राया श्रीनं गोत्राया निता विश्वासदेवीं कृतैकात्, काश्यप गोत्राया कन्या सुनां सुस्मिता विश्वास कन्या, काश्यप गोत्रस्य सुंदरम भैरव सरिता कुमार रक्षा सरिता पूजा पुष्पदान संकल्प विदम परमाहं परिस्वाम्यं नमो देव देवीनाथं चिन्नं दिवत्काशीचं बुधवासं सिद्धोपवा नाथं देवता भाते। ओम नमः संकल्पितार्थं सिद्धिरस्तु। ओम श्रीनुवत्स प्रवक्ष्यामि अद्यस्तोत्रं महाफलम्, ज पठित सततं भक्ता सैव विष्णु दुर्लभ, मृत्यु व्याधि भयं तस्य नास्ति किंचित् कलौ युगे, अपुत्रा लभते पुत्रं पक्ष शृण्वात् यदि, द्वौ मासौ बन्धनात् मुक्ति विप्रवक्ता शृणोति चेत्, मृतो वत्सा जीव वत्सा षण्मासन शृण्वात् यदि, नौकायां संकट युद्धे पठनात् जयमापुन्नयात्, सौरभ्यं क्वचित्, राजस्थाने जयि नित्यं प्रसन्ना सर्वदेवता, पापानि विलयं यान्ति मृतो मुक्ति वा पुण्ययात्। ॐ ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोके च वैकुण्ठे सर्वमङ्गला, इन्द्राणि अमरावती अम्बिका वरुणालये, जुमालये कालरूपा कुबेर भवने शोभा, महानन्दमुनिकणे च वायव्यां मृगवाहिनी, नैऋत्यां रक्तदन्ता च ईशानं शूलधारिणी, पाताले वैष्णवी रूपा सिंहले देवमोहिनी, सुरसा च मणिर्द्वीपे लङ्कायां भद्रकालिका, रामेश्वरी सेतु वन्दे विमला पुरुषोत्तमे विरजौड्रदेशे च कामाख्या नीलपर्वते, कालिका बंगदेशे च अयोध्यायां महेश्वरी, वाराणसी अन्नपूर्णा गया क्षेत्रे गयेश्वरी, कुरुक्षेत्रे भद्रकाली, ब्रजे कात्यायनी पराधारकायां महामाया, मथुरायां सुरेश्वरी, उदात्तं सर्वभूतानां वेलातं सागरस्य च नवमी शुक्लपक्षो कृष्ण एकादशी परा, दुःखस्य दुहिता देवी दुःख यज्ञ विनाशिनी, रामस्य जनहितं हि रावण ध्वंसकारिणी, चण्डमुण्डवधे देवी रक्तबीज विनाशिनी, निशुम्भ शुम्भ मथुने मधुकैटभघातिनी, विष्णु भक्ति प्रदा दुर्गा सुखदा मोक्षदा सदा, विरामाग्रस्तवं पुण्यं य पठित भक्ति संयुक्त, यः सर्वसुखं भुक्ता तत् जाति परं पदम्।
সর্বজরং ভয়ং নশ্যেৎ সর্বব্যাধি বিনাশনম কোটি তীর্থ ফলং তস্য লভতেত্তন সংশয় জয়া মে চগ্রত পাতু বিজয়া পাতু পৃষ্ঠত নারায়ণী শিষ্য দেশ সর্বঙ্গে সিংহ বাহিনী শিব দূতি উগ্রচণ্ডা প্রত্যঙ্গে পরমেশ্বরী বিশালাক্ষী মহামায়া কৌমারী শঙ্খিনী শিবা চক্রিণী জয়ধাত্রীশ্চরণমত্তারণপ্রিয়া দুর্গা জয়ন্তি কালীশ্চ ভদ্রকালী মহোদরী নারসিংহিশ্চ বারাহী সিদ্ধিধাত্রী সুখপ্রদা ভয়ঙ্করী মহারুদ্রী চ মহাভয় বিনাশিনী শ্রী ব্রহ্ম জামলে ব্রহ্মা নারদ সংবাদ আদ্যাস্তত্বং সমাপ্তম এতে গন্ধ পুষ্পে ক্রিং কালিকা ওই নমঃ कराल वदनां घोरां मुक्तके शिलचपूर्भुजां कालीं अभयं वरदंश्चैव दक्षिणूर्ध्वपानिकं महामेघप्रभां श्यामां ततश्चैवोदिकम्बरीं कण्ठौ वा सप्तमुण्डालिगालत्रुधिरचर्चितां कर्णभूतं शतानि तस्यावज सृष्टै च मुक्तिकै सर्वो दिव्यहारो प्रलम्बिभिः इन्द्रनीलै महानीलै पद्मरागै सुशोभनै दृश्यन्ते रथमारूढा दिव्याकृत समाकुला शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुशलायुधं कीटकं तमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयान्तं देवानां च हिताय वै नमस्तस्तु महारुद्रे महाघोरपरधारिणि प्रतिचङ्गवारुणि रक्षितवायुभं मृगवाहिनि उदिश्चङ्गपतुकौगेरि वैशानं शूलधारिणि ऊर्ध्वं ब्रह्मणि मे रक्षे तदुस्तादो वैष्णवी तथा एवं दल्दिग रक्षे चामुण्डशववाहना जया मां अग्रतपातु जया पातु पृष्ठत अजिता मां पार्श्वे तु दक्षिणे च पराजिता शिखं मे दत्तिनि रक्षेतु मामुधि व्यवस्थिता मालाधौरी ललाटे च भ्रुवौ रक्षे यशस्विनी नेत्रायो चित्रनेत्रा च जमघण्टा तु पार्श्वके नेत्रा च त्रिशूलेन भ्रुवमध्ये च चण्डिका शङ्खिने चक्षुषमध्ये शत्रुद्धारवासिनी कपालौ कालिका रक्षे कर्णमूले तु शङ्करी नासिकायां सुगन्धा चुत्तरेष्टे च चर्चिका अधरे च अमृतबाला जिह्वां च सरस्वती दन्तान रक्षतु कौमारी कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकं चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षि चिबुकं रक्षेद वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायं भद्रकाली च कृष्णवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहिकण्ठे नलिकां नालकुंवरी स्कन्धाय खड्गिनि रक्षेद बाहु मे वज्रधारिणि हस्ताय दन्निनि रक्षेत् अम्बिका चङ्गुलीषु च नखनौ शूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेत् नरेश्वरी तनौ रक्षेत् महादेवी मोनशोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभौ च कामिनी रक्षेत् बुद्धं बुद्धेश्वरी तथा मेढ्रं रक्षतु दुर्गं पायुं मे बुद्धवाहिनी पट्टं भगवती रक्षेत् उरु मे मेघबाहुना गङ्गे महाबला रक्षेत् जानु माधवनायिका कुलभयो नरसिंही च पादपृष्ठे तु कौशिकी पदाङ्गुलिस्थिधरी च तालं पातालवासिनी नखनो दंष्टकराली च केशंश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकेषु कौमारी तचं योगेश्वरी तथा रक्तमर्जावशमंसानि अस्ति मेधांसि पार्वती अन्तानि कालहस्ति च पित्तं च मुक्तेश्वरी पद्मवती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखो ज्वालाभेद्दा सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्मणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहंकार मनोबुद्धि रक्षेत् मे धर्मधारिणी कानपानौ तथा व्यानं दानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणानुकूलान शोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च जोगिनी सत्तं रजतमश्चैव रक्षेत् नारायणी सदा आयु रक्षतु वाराही धर्मं रक्षतु पार्वती यश कीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु वैष्णवी
गोत्रं इन्नानि मे रक्षेत् पशून् रक्षेत् च चण्डिका उत्तान रक्षेत् महालक्ष्मीं भाज्यं रक्षतु भैरवी धनेश्वरी धनं रक्षेत् कौमारी कन्यकां तथा अन्थानं सुपथ रक्षेत् मार्गं क्षेमङ्करी तथा राजदारे महालक्ष्मी विजया सर्वतो स्थिता रक्षहीनं तु जस्तानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी सर्वरक्षा परं पुण्यं कवचं सर्वदा जपेत् इदं रहस्यं विप्रस्य भक्ता तव मयिदितं पादमेकं न गच्छेत् यदिच्छस्वात्मनः कवचेनापीतनित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्तार्थलाभश्च विजयः सर्वकालिकः जंग जंग चिंतत कामं तंग तंग प्राप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं तस्यते भूतले पुमान् निर्भयो जयते मर्त संग्रमेषु पराजित तैलक्येतु भवेत् पूज्य कवचेनाभीतहीजा मानोन्नति भवेत् दाग्गो तेज विद्धि परा भवेत् जस विद्धि भवेत् पुंसं कृत्तिविद्धिश्च जायते तस्मात् जपे सदा भक्त कवचं कमदं मुने जपे सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा निर्विघ्नेन भवेत् सिद्धि चण्डी जापो समुद्भवा जावद्भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तवोत्तिष्ठति मिलिन्दं सन्तति पुत्रपौत्रिकी ध्यान्ते परं स्थानं श्रेयोऽपि सुदुर्लभं प्राप्नोति पुरुषनित्यं महामाया प्रसादतः तत्र गच्छति भक्तासौ पुनश्चागमनं नहि लभते परं स्थानं शिवेन समतं व्रजेत् इति हरिहर ब्रह्मा विरति कवचं समाप्तम् एतदपद्यं गङ्गातपवनं ताय नमः तदपद्यं गङ्गातपं कुर्माय नमः तदपद्यं गङ्गातपं कृतिभ्यै नमः भूमिं सर्वतवित्तत्तातिष्ठदशमङ्गलम् ओम अग्निमील पुरोहितं जगुस्संगदेवमिष्टिहोतारं रत्नधात मम ओम शेतर्यता वैद्वस्था देवं सुवेता प्रपयोतु श्रेष्ठतमाय कर्मणे ओम अग्नयाय वीतज्ञानप्रदातै निहता शतजवर्षि ओम छन्न देवताभीष्टाय छन्न भवन्तु तीर्थये संसरवीशवन्तुना उदात्पाद्यं स्नानिहताकं महाकलभैरां सहितप्रेम शिवरतलिका देवतावै नमः वं पाद्योदकाय नमः वं पाद्योदकाय नमः सर्वधिपतये देवाय श्रीविष्णवे नमः ओं जलं च शीतलं स्वच्छं नित्यं शुद्धं मनोहरं प्राणार्थं ते ध्यानहरवल्लभे तद प्राणार्थदाकं महाकालभैरव सहित श्रीं कालिका देवता वै नमः वं मित्रद्रव्याय नमः तदधिपतये देवाय श्रीविष्णवे नमः अमान्नं हितसंयुक्तं फलतं मूलसंयुक्तं मया निवेदितं भक्तं ध्यान परमेश्वर वं खण्डफलाय नमः नानाफलसमायुक्तं नानावस्तुसुसवितं रचनां ते प्रयच्छामि ध्यानो हरवल्लभे एतद् दुरित्रावकारी संजिष्णस्य स्वभा